होगे बे बेसन के कढ़ी, अतेक मुंह ल उतार के खड़े हस निपोर के। का होही, गर्मी अतेक अंगरा कस लगत हे कि धूप में खड़े नहीं हो पात हे निपोर के हो, अउ धूप में खड़े रह के गोठियात हो। मनमाने बिरबिट घाम करत हे ददा, झांझ करत हे। एमा काबर अतेक सोचत हस रे अमावस के चांद, चल तरिया म जाके डूबथन। हाँ भाई भोगला, बने कहत हस भाई, चल भैंसा जइसे डूबे रहिथन दिन भर पानी म, बने लागही। अतेक गर्मी झांझ में तो पानी में डूबे रही तभे बने लागथे। हमन तो भैंसी जइसे डूबे रहिबो रे, तोर डोकरी दाई हे तेन मोटल्ले ल घुसा ना तरिया में, भैंसी जइसे डूबे रही दिन भर, नरात रही भो भो। डोकरी दाई ल छोड़ भोगला डॉन, चल चलथन तरिया, मस्त झलक के नहाबो ससन भर, बने लागही। काबर बाप पुरखा नहाय नइ का बे तरिया में? तइसने कहात हे। कोदवा काबर अतेक मुरझा गे? तोर शादी के नरियर फूट गे का बे, अतेक केहे होत हस? हमने अपन मुंह ल भैंसा जइसे कर डारे, सुअर जइसे। का बताऊं भाई, मोर दुख अब्बड़ हे। अगले बार नहाए बर गे रहेन, फेर एक कढ़ी अइसन मुतान मुतिस हे कि मोर मुंह में ओखर मुते चल दे रही ददा, खरखरा पानी लागे। मैं नी जांव भाई, तुमन जाव, तुमन मुतथो तरिया में। मैं नी मुतों भाई, चिंता मत कर। कइसे भरोसा करहूं रे निपोर के हो, दिन भर मुतत रहिथो तरिया में, तहां मुते मुते जग नहाव किथो। चलबे नहीं चलबे तेला बता कोदवा, हमन जाथन फिर नहाए बर। ले तुमन अतेक कहात हो चलत हन, चलो। तो फिर सब काम में देरी काहे, चलो चल। अरे कढ़ी बेटा ह नहीं दिखे तो बेसन के, कहाँ के आगेन साले मन घलो। घर में भात साग बासी खा डरे हूँ मैं, तैयार हो गए हूँ, रेडी पहिन हो गए हूँ, जूता पहिन। कुकुर मन के करिया शकल ह तक नहीं दिखत हे अभी तक, बता। अरे चल, मैं भात साग खा के आगे रहूँ। हाँ, चलो। सुन बे अमावस के चांद, अतेक बेरा लगथे रे? अतेक बेरा में नहा के, मैं भात साग खा के दू ठो शादी कर डरे रहितेंव। अभी तक दुनों करके मैं कपड़ा धोवत रहितिस। अब का करबे भाई, मोर दाई ह मुर्गा साग ल बनाए रहिस, त हड्डी ल चाप चाप के खात रहेंव, कइसे करबे बता ना, खाए ल लागथे। अउ तोरे दाई ह बनाथे कुकरी साग, हमर दाई तो फुसकी हरे, कुछु ल बनाए नइ जाने। अरे हरिश्चंद्र के औलाद, मोर माथा ह सनकत हे रे पगलू, मोला कुछु हो जाही तेकर ले पहिली चलो दुकान। अब निकलो साले मन, तुंहर मुंह ला टारो, चलो। चलो चलथन भाई, चलो चलो। आवा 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 संगवारी हो, पिचकारी लेवा, अपन भाटो अपन दीदी मन ला उड़ावा पिचकारी ले। अउ सबो झन खेला होली, हैप्पी होली। सुनो करिया कुकरी के पाखी, मोला ना एक ठो अच्छा वाली पिचकारी दे, मैं जेमे धाय धाय मैं सब ला मारों। सुन गा भोकला ढाक के सड़हा ढकला, मोर घर एक से सेक हे, लेवा छाटा अउ यूज करा। अतेक तारीफ काबर कर देस ओ देवी मोर, तोर पाँव परों। हाँ, करिया पाखी बोलबे त पोसाही, अउ मैं ह बोलहूँ भोगला त नहीं पोसाय। अब वो देवी, मैं गलत बोले हूँ। लगाए सो पिचकारी के रेट? कइसे लगाहूँ गा सड़हा दांत, 500-500 के एक एक ठो। बोकरा भेरवा ले बर आहन का? पिचकारी ह 200-300 में मिलथे, भारी रेट लगाथस। तो तोर शकल ला देख के कोनो लही नहीं। हाँ, देख तो नहीं। रोगहा हो, मोर शकल अतेक खराब दिखथे रे, तोरे मन के शकल ह दिखत होही। अजरहा कहीं। देख लात बहुत कहाँ लंदन फेंकाहूँ जान जा। अति मेरन के भिखमंगा सुबह सुबह बोहनी बट्टा के समय आ जाथे। ले ना ओ मोर दाई, ओ मोर दाई, तोर पाँव परों हो, तोर गोड़ हाथ जोड़ों हो, तोर गोड़ ला धर के पीहूँ हो, पिचकारी दे, हमन जाबो ददा, दे 500 में लेबो। दे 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 पैसा हमर मन के, हमन तो नहीं दे सकन 500। भाई, अब गोड़ हाथ ला तो मुड़वा दूँ, का करूँ? देवा पिचकारी तुम्हर मन के अउ जावा भिखमंगा हो। ये करिया कुकरी पाक ना बड़ गुठियाथे। चलो बे जगह। तो भैया हम तो खिसकी नहीं जग। बस भाई बोला, कहाँ जात हो बे? अतना सुबह बिहनिया बिहनिया ले। का कहूँ भोगला भाई, मोर डोकरी दाई के आतंक ले तो पूरा गांव बस्ती के मन जानत हे। तब गोबर छेना थोप के नी आबे, तब तक भात साग नी डोरे, रोगहा जरहा कहिके भेजे हे। जे का भाई, बने हे, बने। सुने, कोतवाल ह गांव घर में हांका पार डरे हे। लकड़ी छेना जतना झन घर ले एक ठो देना हे, होलिका दहन बर कहिके कहत रहिस हे। ओ रोगहा जरहा किथस, लकड़ी छेना ला अपन घर ले नी देतिस। काबर रे भैंसा गोल्लर, मैं अपन घर ले काबर दूहूं रे? तोला काबर मिर्ची लगत हे भोगला भाई? का होगे तोला? मैं तो कोतवाल ला कहत हूँ। अरे कुकुर, यही तो हरे कोतवाल। ए दाई, का? मर गेंव ददा। ए दाई, मोला माफ कर दे भोगला भाई। डोकरी दाई के चक्कर में मैं ह तोर मजाक उड़ात कहि देंव। ए कुकुर नहीं तो ह ना, इसनेच करथे। हाँ, तभे तो डोकरी दाई मोला रोगहा भड़वा बोले सिखाय रहिस हे। नहीं? मैं मजाक में बोल रहा भाई, चल ना, छोड़ ना बात। लेकिन भाई, ये डीजे उजे के पता नहीं चलत हे। हमर गांव के टूरा मन ह मर गे का, जरहा मन डीजे उजे के जुगाड़ नहीं करत हे। अरे बाबू रे, पैसा दिही तब तो लिही। फेर होली में रोगही सुनाना तो छोड़ो नहीं, अब्बड़ रंग लगाहूँ। मैं करिया नहीं छोड़ो, यो गोरिया नहीं छोड़ो। बोले ना, ये भाई, चलो सरपंच कना जाबो, डीजे बर ओकरे कन पैसा मांगबो। डिप धड़ाधड़ डीजे बजाबो। बइला के दिमाग पहली बार सही जलिस हे, नड्डा फोड़ के खाए वाला काम करिस भाई। चलो चलथन, हाँ। शुभकामनाएं, देरी के।